शङ्खाध्वनि गुम्बुरानकष्टघनवो घण्टरवो घर्घरा ताळकाहलडुण्डुरी च डम्बरू झडका च वंशीध्वनि सर्वे वाद्यगणेषु वससहिते कुर्वन्तु ते मङ्गलम् शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदाम् शत्रुबुद्धिविनाशाय दीपं ज्योति नमस्तुते। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। पतितानां पतितोऽहं त्वमेव पापहारक पावनपुरुषा देहि मे निश्चलादिवहो। नारायणं परादेवं नारायणं पराक्षरं नारायणं परागतिं नारायणं परामुक्ति रामं नारायणं नित्यं मुकुन्दं